टॉप चार गुटखा लवर। पहले नंबर में है राजश्री, राजश्री तड़का अंग अंग भड़का। ये मन हमेशा सिर्फ दू ठो गुटखा ही लेथे, भले 10 मिनट में सिरवात रहे, काबर कि मंगइया ज्यादा है ना भाई। ये गुटखा ला खाथे भाई बड़े जिगरा वाला मन। बड़े जिगरा एकर सेती कहत हूँ, काबर कि बहुत हार्ड होथे ये। छोटे मोटे आदमी खा जही ना, भौंरा जही नशा में। तो बड़े बड़े नशा ला झेल रहे, वो खाथे राजश्री। जिगरा होना चाहिए बंदा में भाई। बाकी तुमन मुस्कुरावत हो, मैं समझ गया ओतके में। अब बात है दूसरा नंबर के। दूसरा नंबर में है विमल। नाम तो सुने होहू। अरे तेह तो खावत खावत वीडियो देखत हस पगला। ये गुटखा ला ज्यादातर भाई टूरा मन के बाबू मन ला खाए बर देखे ल मिलथे, ज्यादातर सियनहा टाइप से आदमी मन ह। अउ कभी कभी तो देखे हो आप मन, भौजी मन भी अलकरहा डिमांड है विमल के, कोनो भी दबा देथे भाई, ये ला सही बात है। अब तीसरा नंबर में हमर आ जाथे आशिकी। आशिकी ऐसे गुटखा जेन हमेशा चार ठो नहीं तो छह ठो लिए जाथे। दुकान वाला मन भी दंग है गुटखा के, हर कोई दीवाना। ओतका तो टूरी के दीवाना नहीं है जतका कि आशिकी के दीवाना है। पता नहीं ऐसे गुटखा में का है, टूरा मन मुंह में दबा के चाय ल भी धसा देथे भाई। खतरनाक गुटखा भाई। अतेक पन आशिकी करते हो अपन सेटिंग जगह तो छोड़ के नहीं जातिस भाई। चौथा नंबर में है पान राज, जेन ला बहुत कम खाए जाने वाला में गिनती करथे। ज्यादातर ये गुटखा ला 27 साल से ऊपर वाला मन खाथे। एमा कोई झंझट नहीं रहे, सीधा फाड़ अउ दबा दे भाई, ऐसे गुटखा है। एला बाइक भी आगू में खा दू चुपचाप, अच्छा खात बनथे। एकर सेती 27-28 साल वाला मन ही ज्यादातर खाथे। तुहर कौन से पसंद के गुटखा है, कमेंट करके बताओ भाई। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो यार, नवा नवा आए हो यूट्यूब में भाई, सीखत थोड़ा टाइम लगही। धन्यवाद।